और कहतिया औरतिया का कहतिया सखी से लेहर से कैसे कहतिया ये सखी का कही का होइल हमर मर्दा पिए ले का पियले दारू पिए ले हमको पानी पियले कहतिया कैसे कैसे कहतिया जी कि सैया शराबी आवेला रोज देर से उहे टाइम है तपिया शराबी आवेला रोज देर से हाँ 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 जय हो तरहन पुरन का उधैले बा फिर से का बनौले बनाया टेक्निक कि मोर दिमाग फाटता हो ना फाटते हो त सैनिटाइजर लगा के बलमुआ हमर लिफ्ट चाटता हो तो इहे ना नया में आइल है लॉकडाउन चला 1 2 3 4 सैया शराबी आवेला रोज देर से उठैले बा फेर से सैया शराबी आवेला रोज देर से पुरन का उठैले बा फेर से का बताई टेक्निक मोर दिमाग फाटता है भैया का फाटै है त सैनिटाइजर लगा के बलमुआ हमर लिप्स चाटता कैसे बाबू अभी देख ले कैसे हाँ दिया वाला देख लिया और उठाई एकरा में कहां बा लाइन हाँ जी दियो को देख लगाइएगा हाँ ये कहले कैसे बाबू एकर सिलेक्शन में टाइट होगा तो बबुआ हाँ बोली तकतनो मनाई बाकी माने नाही बतिया और अपने नियर रख ले बड़वे 5 गो सोनिया अपने नियर रख ले बड़वे 5 गो सोनिया पियला में सगरे पैसा खाना में बाटता पियला में सगरे पैसा चिखाना में बाटता तो सैनिटाइजर लगा के बलमुआ
कहीं और रोका हो। हाँ, आप बोलो भैया। पैसा आता है तो बंद कीजिए प्रोग्राम।